हथ में ई सिंध हुकूमत आहे। तो सिंध हुकूमत बेवस आहे, हू साथारी आहे ज़ालिमनि जी। असां इहो मुतालबो था कयूं त फौरन इन्हनि शहीदनि जा क़ातिल जेके आहिनि उनखे निर्वार करे उन्हनि खे फांसी ॾिनी वञे ऐं सारिया जेके अफ़गानी आहिनि उन्हनि खे सिंध मां फौरन निकाल ॾिनी वञे। हीअ दहशतगर्दी असां कोन बर्दाश्त कंदासीं। हीअ सूफ़नि जी ज़मीन आहे, हीअ धरती सूफ़नि जी धरती आहे। असां इहो आला चाहियूं था, मुतालबो था कयूं